अरे छोरा खेतिया। हाँ माँ। अरे सासरे जाइया। जा बीनणी लिया जा। कठे जाओ खेतू भाईजी? खटकारो दे दियो। कठे जाणो नहीं कहणो। तो के कूं? इयां कहणो सीधे जाओ। सीधे कठे जाओ? ए! आज खेतां कोनी चाल्यो? आज तो सासरे जा रहा हो। अच्छा, सासरे जावेंगे। भाया सासरे जावे नी तो बोलणे चालणे को ध्यान ही राखी। अच्छा, ध्यान राखूं कियां मतलब? तन्ने बोलणो आवे कोनी घर में ही। अच्छा। सासू तन्ने समाचार पूछे नी, कणाई कह दी चोखी बात है, कणाई कह दी माड़ी बात है। कणाई कह दूं चोखी बात है, कणाई कह दूं माड़ी बात है। जा। ठीक है। अबकाल तो कह दूं चोखी बात है, और कणाई जास्यूं ना कह दूं माड़ी बात है। अबकाल कहस्यां चोखी बात है, और कणाई जास्यां ना कह दियां माड़ी बात है। अरे, अरे, अरे देख के चाल भाया। देखतो चालूं जणी तो भिड़ गयो। अरे मोबाइल में नी, गेले में देखतो चाल। के देखे इसो ईं में? अरे भाया, लॉकडाउन के हालातां ने देखते हुए मने मेरो भविष्य देखणो पड़े, बींरी चिंता लाग री है मने। ले, छोटी सी उम्र में तो बड़ो सोचण लाग गयो रे। म्यूचुअल फंड में इन्वेस्ट करके मैं अभी प्लान करण लाग रियो हूँ मेरे भविष्य को। मैं ईं खातर अपस्टॉक्स यूज करूँ। ईंमें 2000 हूँ ज्यादा म्यूचुअल फंड है, जिके में ऑनलाइन इन्वेस्ट करां। अरे ऑनलाइन तो करें, पण ईंको के भरोसो है, सुरक्षित तो है के? हाँ, हाँ, अपस्टॉक्स एक इंडिया की बहुत ही विश्वसनीय और लाभदायक ऐप है, जिके ने रतन टाटा बैक करे। अच्छा, रतन टाटा बैक करे। अब थे ही अकाउंट खोलो और पैसा लगाणा चालू कर द्यो। खातो और खोलणो पड़े? हाँ। वो कियां खोले? ईं रे मांयने पैन कार्ड और आधार कार्ड चाहिजे। थां कन जित्ता पैसा है बित्ता हूँ शुरू कर द्यो। इयां के? मेरी मानो तो अभी स्टार्ट कर द्यो, थारी लुगाई टाबरां वास्ते बढ़िया रहसी। बात तो ठीक करें, बीनणी ल्यां बाद में पीसा चाहिसी। कीं न कीं तो करणो ही पड़सी। ओ के नाम बता आपको? अपस्टॉक्स। अपस्टॉक। वो डाउनलोड करस्यां। मेरे कन ज्यादा तो पीसा है कोनी। 400-500 रुपया, बां हूँ करस्यूं। हुजीसी, बित्ता हूँ ही हुजीसी। आज तो सासरे जाई आऊं, काल हूँ शुरू करस्यूं। आज ही डाउनलोड कर ल्या, लिंक है नी जकी डिस्क्रिप्शन में दिएड़ी है। ठीक है भाया। हाँ, हाँ, सही है। ओ काम तो करीस्यां, पण जावां पहले देखां बीनणी ने भेजे कोनी भेजे। माँ, माँ, थारा जवाई आया है। जवाई है? हाँ। केमी है जवाई? पगां लागूं माँ। खुशी रो, खुशी रो। आ गया थे। चालो, बठे बैठो। हाँ। छोरी, जीजोजी आया, जाओ। जीजोजी आए। चाल खींचो मांगस्यां। बठे चादर बिछाओ। आ चादर ले ले। खींचो खाओ जीजोजी। अरे खींचा खायां दांत पड़ जे? हाओ, पड़ ज्या दांत। की कोनी पड़े? कोनी कियां पड़े? मने ठा है नी। ल्याओ के, थारी जेब में कीं होयां ल्याओ नी। म्हारे खातर के ल्याओ जीजोजी? खींचो ही कोनी ल्याया जका के ल्यावां? तेरे खातर के ल्याओ? मैं मेरे खातर बीनणी लेण आयो हूँ, खुद खातर। की लियां तो घणो ही मिले बाजार में। मिले है बाजार में, के मिले है बाजार में? जेब में कोनी धेलो और फिरे छे अलबेलो। देखी, आवे कोत। हाँ, कियां होगी जवाई जी? कियां के, मैं तो मेरी बीनणी लेण आयो। ए तबीयत खराब है, कीं नानो मोटो होण आलो जको, जको वो खराब हो गयो, कोनी भेजां। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, चोखी बात है, चोखी बात है। हैं? रामनेसर, थारो चोखी बात किया है? है यो फुटेड़ा? मर जाणो। इकी तो आस कोनी, तू के चोखी बात है? चोखी कोनी। चाल अठूं, कोनी भेजां। बोली के मैं बारणा, आगे लेण ने अठे। के जाम्या थाने? कोनी भेजां, चाल अठूं। चलो अठूं। करता टोपी हरी भरी। खड़्या हो अठूं। के भी भेजां? बोलणा सुर कोनी थाने। बैटमैन। अरे खेतिया। हाँ माँ। अरे सासरे और जाई आ एक रे। सासरे जाई आऊं? लारे गयो नी। जाके ठा भेज ही दे, सावळ बोली मुंडे मियां। जा जाई आ। ठीक है, तो और एक जाई आस्यूं। बैटमैन। कीं काम को कोनी ओ टिंगर। के भेजे बीनणी ने। देखते ही बाजे, इयां कोनी दो बात कर ल्यां। माँ, थारा जमाई आया है पाछा। बैठो जीजू जी, माँ आवे। ल्यो पाणी पी ल्यो। जीजू जी, थे पाछा आ गया के? थारी बाई ने भेज दियो, कोनी आवां नी। बाई ने तो को भेजां, थारे डोल ही कोनी ले जाणे को। हो, डोल कोनी। किरचो तो थे ओजू को ले आवला। जित्ते बाई ने नहीं भेजो, बित्ते किरचा कोनी। बाई ने तो को भेजां मैं। खा लियो जना किरचा। मैं मारे ल्यार खा लेस्यां किरचो। तो लियाओ। हाँ बोलो, कियां आयो बे? कियां कियां माँ, मेरी बीनणी लेण आयो हूँ। आया बीनणी लेण ने, बोलणे को तो थाने होश कोनी। ना, अब काल चोखी बात करस्यूं। आ म्हारे बीनणी है, भगवान मेहर करिए, पा छोटा बटीकर होण आलो है। एड़ो करणी कोई कोनी, अब कोनी भेजां। माड़ी बात है। हे मरीलिया, तने बोलणे को होश कोनी। भगवान की कृपा हुई है, टाबर टीकर होण आलो है, तू कह माड़ी बात है। हाँ तो माड़ी बात है तो। हे मरीलिया जा, कोनी भेजां। चोखी बात है कहें ठीक कोनी, माड़ी बात है कहें ठीक कोनी। चल, निसर अठूं। जाऊं? हाय मरीलियो, ए बोल बोले अठे आगे। बोलणे को होश कोनी जीजू जी ने तो। निसर जा, चल, चल। दोबारा ना आई मुड़ के। बस अठिया। चल। अरे खेतिया। हाँ माँ। एक और जाई आ बेटी का बाप। सासरे। भगवान के हाथ जोड़ के जाके ठा भेज दे। जा, जानतो रह जित्ते नहीं भेजे। जाई आस्यूं। जा उड़ जा। हे महाराज, भेज दिया के इंगलर जाओ। हे महाराज, जे अबकाल भेज दे नी, तो थारे मैं बकलड़ी चढ़ा देस्यूं। अले मरीले, पाछो आ गयो तो। ता दिना दन दिना ता ता दिना ता दिना दन। क्या में? माँ। देखी, क्या करे? छोड़ मेरे पग, पटकसी है। अरे छोड़ दे, छोड़ दे। अरे पटकसी मने। कोनी छोड़ूं मैं। अरे छोड़ पग मेरा। ना, कोनी छोड़ूं मैं। छोड़ दे मेरा पग। पहली मने को भेजूं मैं। ना, कोनी छोड़ूं मैं। देखी, अरे छोड़ रे मेरे पग। अरे छोड़ दे रे, पटकसी मने। देखी राम निसरे। जा पग राम निसर गयो के? अरे छोड़ दे रे। देखो छोड़ो। छोड़ो, छोड़ो, माँ का पग छोड़ो। ना, कोनी छोड़ूं। अरे छोड़ दे रे, मैं पड़स्यूं। पहली मने को अरे छोड़ रे। भेजूं मैं। हाँ, पड़ जाओ तो पड़ जाओ, हूँ कोन छोड़ूं मैं। छोड़ो माँ का पग। बोल रहा, छोड़ रे पग। छोड़ दे रे। पड़सी। कोन छोड़ूं मैं, बेच दियो। ना, बेचनी पड़सी, बेच दियो माँ, बेच दियो। दो घड़ियां। बेच दियो माँ। ले जा, ले जा, ले जा। कई दिन तो कलेश लारो छूटे। छोड़ मेरे पग, ले जा। अरे वाह, अच्छो जवाई आयो। छोरी टीमुड़ी, उठ जा। भाई ने कह तैयार हो जाए। न्याल करे माँ। ले जा, मैं तो दिखास्यां। ठीक है माँ, मैं जाऊँ। बा दे बक्कलड़ी खड़ी है। मैं काल लड़के गयो नी, ना मैं कहो, ए महाराज भेज दिया, थारे बक्कलड़ी चढ़ा देस्यूं। अर जणा तने भेजी है। हाँ। हाँ। जणा बक्कलड़ी चढ़ानी पड़सी, चढ़ा देंगे। चढ़ा दियो। अरे बा देख, अरे भगवान आपे ही मेल मेले, बा देख तलवार और पड़ी है कन्ने। तो आपणो काम तो हो गयो। आजा, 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 आजा। ये के हो गयो? मारो तो। मने तो दया आवे। आयोड़ी है दया। हाँ। मारो, मारो, मारो। आवे दया, जणा चढ़ाणो बोल दियो। अब मारो के नी? मारो। हाँ, चढ़ाणो केड़ो तो है। हाँ? देखी, ऊबा ऊबा देखे, वे दया। थे पकड़ो, मने द्यो। ये बक्कलड़ी कोन काटीजे। पकड़ो थे। ता दिना दन दिना ता ता दिना किन। तो खेताराम के बीच में जाणे सूं के हुए के आधो तो बकरचंद कट जे और आधा खेतचंद कट जे। हे भगवान, अब के करूं? अब लुगाई परेशान, ओ केव क्यो, जोर दे, जोर दे। आकाशवाणी हुई, जोर दे, जोर दे। और हड़बड़ी में थाने ठा है के काम उल्टा ही हुए। आधी तो जुड़गी बकरी और आधो जुड़ गयो खेताराम। और आगे अब के हुए और के राम सभा सुणे, देखो। देखो किसोक छोरो जको गोन बणा ल्याई। ने आदमी रह्यो ना गोन, एक कान तो पूरो हुतो। माँ थे क्यां में चिंता करो, पहले तो कीं काम को ई कोनी हो, अब आपणे दाड़ तो हुई। आ भी सही है, पहली के काम को हो, मिनख जूणी में पशु जूणी में आ गयो। आधा पशु तो वहीं आई ही। अरे धार काढ ल्यो, जल्दी करो। ठीक है, तू धार तो काढ ले, पहली धार की चाह तो पियां। ठीक है, मैं धार काढ लाऊं। हैं? ओ के है? बकलडी जींस पहर ली। माँ, बकलडी आदमी बणे। बाजरी, बाजरी खा ले। रोटी दे दिया करो घणाई। रोटी कांई धार कोनी हुवे? कोनी हुवे धार, खाली धार चाहिए थाने तो। थारूं मींगणियां बारे कोनी करीजेगी? क्यों? मींगणियां नाखतां थाने जोर आवे? दूध तो घणो ही पी लो थे। और के काम का हो? धार देवण जोगा ही हो। नाख दिया करो बारे। माँ। हाँ। मैं एकर पीर जा रहा हूँ। धापगी मैं मींगणियां उठा उठा के। जा लाडी, तू तो ठीक है। मैं तो देखस्यां के उन कुण फिरे है। चीचड़ कोनी तोड़ीजेंगे मेरा। मैं पीरे जाऊं। पीरे जावेंगे? हाँ। जाइया। ठीक है। बाई आगी, बाई आगी, बाई आगी। हाँ बेटा, आगी टीमू। बेटा, सासरे में सराज कसी है के? घरे सब ठीक है। खेती बाड़ी करी है बेटा? हाँ, खेत बायो है, बढ़िया है फसल। धीणो क्यांगो है बेटा? धीणो धापो तो माँ, थारा जवाई जी 2 किलो धार देवे। हैं? हाँ तो जयराम जी की सा, वीडियो किसो लाग्यो? वीडियो ने लाइक करया, शेयर करया, कमेंट करया, चैनल ने सब्सक्राइब करया और डाउनलोड करया अपस्टॉक। तो लारली पहेली जकी पूछी, दिखूं पण पकड़ कोनी सको, मेरे सामने अकड़ कोनी सको। बींको सही जवाब है पाणी। पाणी ने थे रात में भी देख सको, दिन में भी देख सको। बींका और भी बहुत सारा जवाब आया है, परछाई आई है, आग आई है, लेकिन सही जवाब जिको मैं सोच के बणायो वो पाणी है। और बींको सही जवाब पहले नंबर पर दीन्यो है श्री श्याम सेवा मंडल, पालनपुर, जकातनाका, सूरत। और बींको दूसरो और तीसरो जवाब महेश जांगीड़ 2 नंबर और 3 नंबर पर राम निवास माहिया। तो बहुत बहुत धन्यवाद। मतलब ज्ञानी लोग बहुत ज़्यादा हो गया हैं। और अब आज की जकी पहेली है, अभी आसान सी है। सुख में सुख अति कर जावे, दुख में दुख अति कर जावे। सुख में सुख अति कर जावे, दुख में दुख अति कर जावे। ज्ञान में ज्ञान, ध्यान में ध्यान अति कर जावे। हृदय में हिलोर उठे, रोम रोम भर जावे। तो ठीक है, लगाओ दिमाग और दो उत्तर। Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.